तो भाई लोग तहरा लोग के लगे अगर पैसा कम बा आ तू लोग चाहत लोग कम दाम में एगो अच्छा फ़ोन लेवे जाना में कि सब कुछ अच्छा खासा नॉर्मल में चल जाओ अपना फैमिली खातिर या तो फिर खुद ही खातिर अभी पैसा नहीं के बाद में अपग्रेड करे चाहता रहो लोग। तो यकीन मानो लोग दोस्त लोग तहरा लोग खातिर हम बहुत ही जांच पड़ताल करके एगो अच्छा फ़ोन ले आइल बानी। हमहू फ़ोन के इस्तेमाल कर मतलब अपना फैमिली में देले बानी जो उनकी इस्तेमाल करता लोग तो अच्छे खासा चलता। लेकिन कुछ प्रॉब्लम भी बा, हर एक चीज़ में कुछ अच्छाई कुछ बुराई दोनों ही होला, लेकिन हम दोनों बतावे के कोशिश करे नहीं हर एक वीडियो में। तो आज हमनी के जानल जाई एमे का अच्छाई बा का बुराई बा, लेवे के चाही चाहे ना लेवे के चाही। हम बात करे वाला बानी पोको C31 के बारे में। दोस्त लोग ई फ़ोन मतलब सही चलता लेकिन प्रॉब्लम भी बा ई फ़ोन में। तो चलो दोस्त लोग देखी जा कि का में बा और का प्रॉब्लम आवता। देखो लोग भाई लोग एमे लागल बा 6.53 इंच के एगो HD प्लस डिस्प्ले, फुल HD प्लस डिस्प्ले नइखे लागल। आ भाई लोग देखो लोग यू शेप में देले बा। आ अगर तू लोग वीडियो वगैरह देखत तारा लोग तो यकीन मानो लोग भाई लोग मतलब तार लोग के ई फील होई कि एगो लो क्वालिटी वाले फोन में हम ई वीडियो देखत तानी यूट्यूब पर चाहे कुछ पर भी चाहे कुछ भी में गेम वगैरह खोलो तो माने फील होई। हाँ ये फील ना होई कि हाँ एकदम अच्छे कोनो क्वालिटी वाला फोन में देखत तानी। ई तार लोग के जरूर ही लगी कि हम मतलब लो क्वालिटी वाला फोन में हम देखत तानी। आ साथ ही में तू लोग धूप वगैरह में ले जाता लोग तो उजा पता चली कि ब्राइटनेस होगा बहुत ज़्यादा कम बा और वही लो लाइट कंडीशन में अच्छा खासा लौकी मतलब साफ लौकी, उससे तो कम ब्राइटनेस रखल जाए तो लो लाइट में साफे लौकी और धूप में थोड़ा बहुत कम लौकेला। तो ई तार लोग के एगो बात देखे के चाहिए। और कोनो फोन ज़्यादा छोटा ना लगेला, फोन मीडियम के हिसाब से बा, मतलब कि अपने साइज के हिसाब से सही बा ई फोन। देखो लोग भाई लोग एमे लागल बा MediaTek के G35 वाला प्रोसेसर, जो कि प्रोसेसर वैसे तो गेमिंग वगैरह के लिए नहीं बनल। हाँ G25 और सब में लगाओ तरह से मतलब इतना दाम पर और G35 लगले बा, ई देखते हुए सही लागल। आ G35 में तो लोग गेमिंग वगैरह नहीं खोलो कर सकत बिल्कुल ही ना। हाँ फ्री फायर वगैरह डाउनलोड करता लोग तो बहुत ज़्यादा घटिया लोग या बहुत ज़्यादा क्रेज करी वही जा। अगर तुम लूडो वगैरह खेलता लोग तो अच्छा खासा चल जाए, कैरम वगैरह खेल सकता लोग, तीन पट्टी वगैरह बहुत सारा गेम बा वो सब खेल सकता लोग नॉर्मल में, जो कि कम में भी के बात। तो देखो लोग गेमिंग खातिर तो तार लोग अच्छा साबित ना हुई। हम जहाँ तक लगता है तो हम लोग के बात पता हुए चाहिए कि मतलब इतना कम दाम में गेमिंग कहाँ से तू लोग कर पे बोलो। हाँ अपना फैमिली खातिर देवा लोग तो वो लोग तो गेमिंग करबे ना करी लोग, वो लोग के गेमिंग से का मतलब बा। वो लोग तो बस चलाई लो यूट्यूब पर वीडियो वगैरह देखो लोग तो वही खातिर फोन बनल बा। देखो लोग गेमिंग खातिर बिल्कुल ही नहीं बनल। देखो लोग भाई लोग एमे लागल बा 5000 mAh के एगो बैटरी, साथ ही में तार लोग के एगो स्लो चार्जर देखे के मिल जाए। जाना से तार लोग के फोन चार्ज होके में बहुत ही धीमा चार्ज हुई, मतलब 2 घंटा से ऊपर लग जाए। एक बार चार्ज हो जाए तो अगर तू लोग नॉर्मल यूज करता रहो लोग तो 1.5 दिन के तो बैटरी बैकअप दे देता, मतलब दूसर को दिन थोड़ा बहुत बैटरी रहता फिर चार्ज करो लोग तो ओकरा बाद से तब जाके ये चली। तो बहुत ही अच्छा बैटरी बैकअप देता, मतलब कि ई दाम के हिसाब से हमको बैटरी बैकअप सही लगल। USB वाला पोर्ट डेटा Type-C वाला नहीं दिला तो ये कमी लागल। तो देखो लो भाई लोग मतलब बैटरी के बैकअप में हमको जा रहा है हमें शिकायत ई फोन में नहीं कि हाँ तो चार्जर स्लो बात वो तो कहीं चाहिए, मतलब जितना दाम लगता है उस हिसाब से सही है बात। चलो भाई दिक्कत वाला बात नहीं है बैटरी में और चार्जर में कोनो में दिक्कत नहीं है ई दाम के हिसाब से। देखो लोग भाई लोग तू लोग अगर फोटो वगैरह खींचे चाहता लोग ई फोन से तो अच्छा खासा क्वालिटी में नहीं लोग खींच सकते। एमे लागल बा 13 MP प्लस 2 MP प्लस 2 MP के बैक में कैमरा, आगे लागल बा 5 MP के कैमरा। अब वजह अगर वीडियो कॉलिंग वगैरह पर बात करता लोग तो अगला आदमी के तहा लोग के चेहरा बहुत ज़्यादा घटिया लोग की मतलब भूताई सन लोग की साफ नाच नहीं बोलो, मतलब कैमरा क्वालिटी बहुत ज़्यादा घटिया बा। लो लाइट में तो ज़्यादा घटिया होता तनी दिन में तो तनी साफो आ सकल तो कोनो फोन के आ जाए कैमरा साफ, लेकिन लो लाइट में बहुत ज़्यादा घटिया बा, मतलब कैमरा खातिर बिल्कुल ही नहीं बनल, कैमरा क्वालिटी बहुत ज़्यादा घटिया बा। तो इतना दाम पर तो भाई तार लोग के कैमरा मिली कोनो हाई में तक कैमरा मिली ना, 64 MP का तो ना मिल जाए, 48 MP का तो ना मिल पाई। एप्पल के कैमरा तो ना लगा डेसन, मतलब इतने मिली सही बा कैमरा क्वालिटी ई दाम के हिसाब से सही बा, ई दाम के हिसाब से सही बा ई बात। एमे हमरा एगो चीज बहुत ही अच्छा लागल, एमे फिंगरप्रिंट डाले बा बैक में जो कि काफी तो कच्चा बा और सारा फोन फिंगरप्रिंट नहीं खसन देत इतना बजट में। देख लो भाई लोग तालो के एक बात बता दी जो अगर फिंगरप्रिंट बा 100 में से 60 से 70 बार ही खुली, मतलब कि ई ना कि जब भी चबलो खुलेगा तबे खुल जाए। धूल माटी लागल तो बिल्कुल ही ना खुली, थोड़ा सा पानी लागल बा तब ना खुली, एकदम हाथ साफ रहे चाहिए तबे खुली। आपको तालो के 15-20 दिन पर अपडेट करे पड़ी एक फिंगरप्रिंट तबे जाके काम करी, मतलब कि 100 में से 60 70 बेर खुली ना तो और 30-40 बेर तालो के पता चले कि फिंगरप्रिंट नहीं खुले तो तालो के पैटर्न चाहे पिन जो भी लगले वाला उहे डाले पड़ते। फिंगरप्रिंट अच्छा से काम नहीं करी, हालू को वगैरह में क्योंकि देखा सकता भाई फिंगरप्रिंट भी बात है वो लोग देख लो बस यही खातिर मतलब भाई फिंगरप्रिंट ज़्यादा उपयोगी नहीं है। देखो लो भाई लोग आउट ऑफ बॉक्स डालो के ई एंड्रॉइड 12 पर मिल जाई और MIUI 12 बात। तो देखो लो इतनी पुरान हो गई बात, अगर ना देवे चाहिए तो अपडेट देवे चाहिए, लेकिन देखो लो अपडेट के साथ एंड्रॉइड 11 वगैरह हो सकला हमारे जहाँ तक लगता, और अपडेट तनी स्लो में आता है फोन में अपडेट स्लो आता। और ओकरा बाद से देखो लो भाई लोग ये 4G फोन हो 5G फोन ना हो तो 4G ही तार लोग के मिली बजट में, 5G तो कोनो दिए सन आवे ना दिए सन 1-1.5 साल बाद लगे सन देवे तो ना दिए सन। देखो लो भाई लोग जैसे तार लोग बताइए माइक्रो USB बा, साथ में स्पीकर की क्वालिटी ज़्यादा कोनो लाउड नहीं के घटिया बा, साथ ही में तार लोग के डिस्प्ले के
क्वालिटी बहुत ज़्यादा चुतिया पैसा लगी, घटिया ऐसा लगी। तो बहुत से लोग बा जो नया फ़ोन खरीदे चाहता है तो अब ले सकता है। देख लो भाई ई दाम पर तो ऐसा के फ़ोन मिली, इससे अच्छा तो मिली ना नया फ़ोन। सेकंड हैंड का तोरा बड़ बोलो तो अच्छा खासा मिली इतने दाम पर, एक अच्छा स्पेसिफिकेशन वाला सब कुछ मिल जाई। क्वालकॉम के स्नैपड्रैगन 720 730 वाला कोनो फ़ोन अच्छा खासा मिल जाई, 628 वाला वेरिएंट मिल जाई। तो ये सब तार लोग देखे चाहिए, तार लोग नहीं पता सेकंड हैंड और नया फ़ोन में तो देख सकते हो हमारे चैनल पर वीडियो पड़ल बा। तो देखो लोग भाई लोग, अब तारा लोग के का राय बा तू लोग कमेंट करके जरूरी बताओ लोग। तो चलो दोस्त लोग तन प्राइस के रिकॉर्ड्स कर लीजा। एक और जौन बात दूगो वेरिएंट में आवता 332 और 400। 332 अगर लेता लो तो तालों के पड़ी 7594 रुपये में, 464 वाला लेवल हो तो तालों के पड़ी 7999 रुपये, मतलब कि 8500 का डिफरेंस से ताहा लोग के डबल मतलब जो स्टोरेज बा वो मिल जाता है। साथ ही में तारा लोग के इनमें 1 GB रेमो बढ़ल मिल जाता है, जो कि काफ़ी हो तक अच्छा बा। तो 64 लेवे चाहिए ऑफर में और ज़्यादा एक दाम कम होला, जो एक दाम बा ई तारा लोग के 6-7 हज़ार के आसपास में 6600 के मिल जाए 464 वाला वेरिएंट, जो कि सही बा। ई दाम पर तो सही बा, मतलब दोस्तों कोनो फ़ोन नहीं खरीद देत भाई, ई दाम पर ई फ़ोन काफ़ी हो तक अच्छा बा और चलावल जाता तो फ़ोन सही चलता, मतलब दिल बनी तो वो लोग के फ़ोन सही चलता। आ बहुत से लड़का सन के खरीद ले बनी, मतलब घर के जाना लड़का सन के चाहिए तो हम कहे नहीं भाई ये फ़ोन खरीद सन कम दाम में ये अच्छा बा, आ कहल सन सही चलता। हाँ डिस्प्ले वगैरह के मामले में तनी घटिया बा, ऑटोमेटिक टच पोको हर एक फ़ोन में काम करेला तो वो वाला बाई में। तो देख सकता लोग खरीदे चाहता लोग तो खरीद लो, तारा लोग के ऊपर बात लोग का चाहता लोग, हम तो सब कुछ बताइए दे बनी। तो देखो लो भाई लोग, एक साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलते हैं तालोग से अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।